न्यूज़ 36 के देखइया जम्मो दर्शक मन ला जय जोहार अउ स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। त चला खबर के शुरुआत करथन। प्रदेश म धान खरीदी बर शासन प्रशासन के तैयारी तेज हो गए हे। मुख्य सचिव अमिताभ जैन ह अधिकारी मन ला खरीदी ल लेके निर्देश दिए हे। 1 नवंबर से धान खरीदी के शुरुआत होही। ये दारी 105 लाख मीट्रिक टन धान खरीदी के लक्ष्य रखे गए हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह बालोद म भेंट मुलाकात कार्यक्रम म 1 नवंबर ले खरीदी के घोषणा करे रहिस। मुख्यमंत्री ह बताइस के राज्य म धान उपार्जन बर व्यापक तैयारी शुरू कर दिए गए हे। धान खरीदी के दौरान किसान मन ल दिक्कत न हो, एकर बर सब्बो धान खरीदी केंद्र म आवश्यक इंतजाम करे के निर्देश अधिकारी मन ल दिए गए हे। धान खरीदी बर 30 सितंबर तक गिरदावरी करे के निर्देश दिए गए हे। 31 अक्टूबर तक किसान के पंजीयन होही। ये साल पंजीकृत किसान के संख्या 25 लाख के पार पहुंचे के संभावना हे। बीते साल 24 लाख ले ज्यादा किसान मन धान बेचे बर पंजीयन कराए रहिन। उहें, पंजीकृत रकबा भी बीते 3 साल म 25 लाख ले ज्यादा हेक्टेयर ले बाढ़ के 30 लाख हेक्टेयर ले ज्यादा हो गए हे।